वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। सखी सोयाबे पमान चुआ देवेला सखी सोयाबे पमान चुआ देवेला मरद मिलल बाबू खार दर्द देवेला खार रोज रातिया में हम के मुआ देवेला सखी सोयाबे पमान चुआ देवेला सखी सोयाबे पमान चुआ देवेला। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। लसर लसर सखी करेला बहदानावा तब ऊपर चढ़ के दाबेला जो बनावा अरे सखी लसर लसर सखी करेला बहदानावा तब ऊपर चढ़ के दाबेला जो बनावा कितनो पहरी हो नहीं छोड़े एको दाना कितनो पहरी हो माना नहीं छोड़े एको दाना उहे मुहे में भातारा छुआ देला सखी सोयाबे पमान छुआ देला सखी सोयाबे पमान छुआ देवेला। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी देवेंद्र दिमागी हरदम